नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में जानकारी अपन यूट्यूब चैनल के माध्यम से आप मन के बीच में लावत रहथों और यही सिलसिला में आप मन ला बताहूँ कि आने वाला छत्तीसगढ़ी फिल्म महूँ कुंवारा तहूँ कुंवारी, जोन ह 26 अप्रैल 2019 के रिलीज होए बर जावत हे। अब ये फिल्म कौन कौन से टाकीज में, कौन कौन से जगह में रिलीज होही, तेखर बारे में आप मन ला बताहूँ। त अभी तक हमर चैनल ला आप मन अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो झटकुन सब्सक्राइब कर दो और सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन के घंटी जरूर दबाओ, ताकि हम कुछ भी वीडियो डालन तेखर नोटिफिकेशन आप मन ला सबले पहले मिल सके। तो संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये फिल्म महूँ कुंवारा तहूँ कुंवारी फिल्म फुल कॉमेडी फिल्म है, रोमांटिक कॉमेडी है ये फिल्म में। और फिल्म के जो है मुख्य अभिनेता मन कुरैशी, आकाश सोनी और अभिनेत्री के रूप में देखो एल्सा घोष जी ला। एखर अलावा भी दिग्गज कलाकार मन ला आप मन ये फिल्म में देख पाहू। फिल्म के जो है निर्देशन करे है मनोज वर्मा जी करे है, निर्माता है रॉकी दासवानी, नीरज विक्रम जी, मनोज वर्मा जी, ये मन सब फिल्म के निर्माता है। तो आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये फिल्म कौन कौन से टाकीज में लगही, कौन कौन से जगह में लगही तेला। तो सबले पहले आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये हमर छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के जो है श्याम टाकीज में ये फिल्म लगही। ओखर अलावा भिलाई के चंद्रा टाकीज में लगही, दुर्ग के सेरा सेरा मल्टीप्लेक्स में लगही और रायगढ़ के गोपी टाकीज में लगही, चांपा के मुकुंद मल्टीप्लेक्स में लगही और जांजगीर के मेट्रो में लगही। ओखर अलावा जो है ये ह फिल्म ह कांकेर के सिने वर्ल्ड में लगही, राजनांदगांव के कमल छाया में लगही और बागबाहरा city cinema, Sarangarh city cinema, Basna city cinema, Dhamtari के देवश्री टाकीज में और कवर्धा के माँ भुवनेश्वरी टाकीज में। और एखर अलावा भी ये होय शिवरीनारायण में रामा मेट्रो में लगही, बलौदा बाजार में शिवा बॉलीवुड है, वहाँ लगही संगवारी हो। और एखर अलावा जो है अंबिकापुर के जो है अलकनंदा टाकीज में लगही, तिल्दा के जो है न्यू राज टाकीज में लगही संगवारी हो, भाटापारा के जो है सिटी प्लेक्स में लगही, बिलासपुर के जो है सत्यम टाकीज में लगही, कोरबा के निहारिका टाकीज में लगही, राजिम गैलेक्सी में। संगवारी हो, जो जो लिस्ट में बताए हौं, जो जो जगह के बताए हौं, वो जगह में अभी फ़िलहाल ये फिल्म ह 26 अप्रैल से लगही संगवारी हो, आप मन देख सकत हो। आप मन ला बता देना चाहत हूँ, अगर ये टॉकीज लिस्ट में कोई कारणवश परिवर्तन होही तो जो परिवर्तित लिस्ट है तेला मैं अपन ये वीडियो के डिस्क्रिप्शन में डाल दूहूँ या फिर हमर जो चैनल के जो है कम्युनिटी में पोस्ट कर दूहूँ। आप मन जरूर देखत रहो मोर चैनल ला, काबर कि कुछ भी परिवर्तन होही तो मैं ओखर अपडेट आप मन ला दूहूँ संगवारी हो। और अगर आप मन ये फिल्म के जो है ट्रेलर ला अभी तक नहीं देखे हो तो झटकुन देख लो। ये फिल्म के जो है ट्रेलर ला मैं ह ये वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक ला डाल दे हूँ, आप मन देख सकत हो। और आगे भी मैं छत्तीसगढ़ी फिल्म के पल पल के खबर आप मन के बीच में लावत रहूँ, आप मन देखत रहो मोर मितान यूट्यूब चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।